न के गेहूं मत ले जाके मशीन पर दे दी तनी आटा पिसा जा तो सुनी ना नहीं हमरे मर्दों के दम बोले नहीं दिमाग हवे देखो मेहरा जी तो फिर का हो का जी आगी नी का कुल साइज पता हो अरे गेहूं कौन है कि तनी दे देला ती मशीन पर तो जन्नी तो पिसा गेलै त न तो रोटी बना के लइका के शाम के न पिसाला बैठी त बैठो अरे का हम बोले गेहूं में बैठो ए त का तो उल्टा सीधा काम मत करो ना उल्टा सीधा नहीं के सब ठीक है बा भगवान का सब हो हां त पेटे में जाई अच्छे आ कहां गोलन है जी गोई रही तनी ऑटो ला घूमे न हां घूमने से तक आपको खेती जनता बोलो ना घूमल लिया ना आदमी तो काम ना न चली माने सब कुछ ए जी आ हाउ वाला घरवा के कर हवे हाउ वाला दूर दे लोग हो कौन दिया दे कन हो अच्छा एगो बड़ा निमो रूम से दुल्हन ताकत रहली हम देखनी है जन्नी लेकिन हम हुला जाते रहनी ऐसे ना ताकत रहनी है जानते बानी का जरूरी बोला के अच्छे जाना न हरकल ठीक लेकिन परकल ना ठीक परक जेम तो फिर आप कहे लगम न कि कोनो के रखले भी ऐसे छता पर से चढ़ के ताकती है चुप रही हम मुंह पे कहे ना जेम जन्नी हम तब तो कहला कि कोनो के रखले भी है ताकती है अरे सब बात छोड़ ई बताओ लइका काहे दोबारा तो देखत नहीं जॉब चुप चाने मनहु से लेखा रहत का कह देनी जी हम तो का नहीं खिन दे तू अपन देखिए एगो औलाद अपन अथु से तन से पैदा नहीं कर लेकिन उनसे बेसी जानी ना ठीक ना एगो नत कहीं कितना हम मानी ना करा के तो बताओ ओइसन का जाने बुझात के कुछ बोलत है का कोइसन त मुंह गिरैले रहता देखो ओने बा कुछ देखी अब बढ़त नहीं ना यही से सुखत होखी हम जौन बात होते नहीं तो देखी का घर में कमी बजी हम लोग के खातिर ना आइल बानी हां ओही खातिर त हम ले नहीं तो का जरूरी बटे आपको बियाह कोई आपको एगो बेटा लेके जिंदगी ना पार हो गई ना तो देखियो सब तोहरे देखे के मान के चलो एगो ओहे लइका बा एकदम टेंशन न त ले ठीक ना ओकरा के ना देखो बढ़िया से करब तब हमनी के ना एगो लइका बा अरे चाहे हमार रहे चाहे केहू कर रहे लेकिन मान तो देव तनी त पत्थर लइके हमरे बाटे त हमरे बाटे टेंशन मत ले तनी लइका केनो लइका तनी बढ़े न सन त पति हो न स आ ओ में बेटवा के पढ़ैया ई होता न त ओरे टेंशन आ कि मारे सुखत होखिया टेंशन मत ले ठीक ना तन देखि त का खेलता नहीं तनी हम उनके बोलाई त नागा दिन गरम पानी कके करे हमर खियाले रहत जाई बोली जल्दी बोलत तथु होइल बा काहे दोबारा त न उ त दीदी हमके ना करे रहती न त सच में उ त दीदी हमके एगो बात का बासन कह देली कि तोर लइका होई न त इनाम मर्द जनिया सा न घर क आदमी न एक बीता जमीन दिया सा यही से त इनके एंगन करत नहीं यही एंगन सुखत मरु फर जे कहीं भाग जे त हमारे लइका त राज करी एकदम में मम्मी हो खाना दे मुंह उठले चल दिया आ माने जब कहीं की झाड़ू लगा के चल वो कान झर के खेले ला खाना दे तबे के जब भर दुआरे झाड़ू लगा लेबा ला तक इनका नौकर है कि मम्मी हो खाना दो आओ तना जैसे लागत है कि अगर धत माना कह ध के देले मानो सही में जीव का काल हो गई दुआ के बियाह ना भ गई आ सौतेला लइका बाटे त का बता एकदम सौले साथ नहीं खे मन करता कि भाग लेकिन भाग के जाए का हम ये कई घर में जब बियाह होला कई बार न होला यही में गुजारा करो कि उहे रहियो कि हम ही रहब मम्मी रही तो झाड़ू ना लगावे पढ़े नु विदा करी तो हमारा के ऐसे करवावत ही जा हमार पापू बाम तो देखत नहीं कोना मारा के खाना मंगला पे खाना नहीं पीछे देत और पापा बाम तो टोला जाके घूमत हलन का जन में ररु हमार घरे ना रहले ओकर भर दिन हेने से होने घूमते रहले पता ना रहले ओकर कहां बिए का जी देखया कुछ अरे चुप रही का ना बोलत का हो गलो जानो तनी का हवाई बिया न हां कछु चूहा बो हां ए दादा ये कहाला के सौतेली महतारी न लियावे के चाही घर में मर जेते है तरन हमरो लइका लइका के तो कोई जे हम वैसे थोड़े हम करम
तो वैसे बात मत कह तोरा के मर दे चूहा के लइकावा से नौकी मोगियाल बे न कि देखनी झाड़ू लगात रहे, मार झाड़ू कर के मारत रहे। लेकिन हम हूँ देखनी रुआत होने चाहते रहे रोडवा देनी आ है। बेचारी के पागल रहली है बाकी नीक रहली है, तब का, इतना बढ़िया लइका न के रहली है। बंदूक ना देते। आ देखो तनी फाटल चिटल तब पहन ले का आओ घरी कातना वो हरदम में नहा के रहत रहे, ओकर मम्मी रहे तो तेल ओल बढ़िया से लगावत रहे। अपने मार लिपस्टिक त पाउडर त नारन मार के मारनु मेकअप मार के रहतिया। आ बड़ा झगड़ा ही लेखा लगा हम तभी देखल हूं नहीं पैसा भी के झगड़ा ही नोकर से कोनो बात कहम मत जनी मजाको मत करब ना ना, हम देबे ना तो करब दिल करब पे रे। लेके लड़ाई कर दी अपन सौतेलिए में यो खेली हाँ, से आ जानू बेचारा ना। रुआ त हम करे जब बुझालन के फाट जाई जान जाई। खाना वाना के ना पूछले ओकरे ना खइले। कैसे पूछी जी कही के हमरा से ढेर तोहरे दाब लइका के हाँ, तो इहो झगड़ा न- के घर बा इहो न सुनी बात ना बाटे, हाँ। कहनी ना कि जातन को मर्दा ले कही जनी तबे न सुधियाई ओकरा के तो अच्छा। लइका के मुआ दिए दादा जनी। ना तो ठीक है बट तो कह देना तो ओकरा के एही तरी मुआ दे त दिक्कत न हो जे ढेर हां न। तब का एक तो वही तरी सौतेली के जातनी करवाई कोई आई। बेटावा के आवे के टाइम में रो देही हमरे दुआरिया मुहे आवे तो जा देखो, जातनी कही जा। देखो तन झगड़ा करियन ते एगो नतीजा नहीं छोड़ब। हां बड़ी लइका के ओकर दुख बाटे, ओकर बियाह कल लसन अपन में तब आबसन लइका के देखते नहीं हसन हैं। हम एक दिन देखनी उ रोवत जात रहे, सही कहती है मेरा रुआ हमारे जरूर ओकरा के मारत हो कि तबे वो कहती है। बतावा ये दादा आ देखी देखब जाके रहा चुपचाप रही देखब कैसे मारत है झाड़ू लड़की के ये सब बढ़िया हम खत्म के बगले नहीं बन रहली है ना बढ़िया रहली है, हमर मेहरानू मारी एक लेके आई वाली हमार लड़का के दुख देती है कैसे ओकरा मुंहले न लिख के आवे का पर लइका के मुंह न देख के लिए नहीं। लड़का के बेटा के मुआ दिए दांत चारे दिन हम कहत नहीं काहे कि लइका यही से का कहले दुखरा तो जाता बाल मन बच्चा होश के लेखा नाम रहता। ठीक मांग के खिया के पोस द बाकी दुख नत देवे द ना ऐसे कहन तो सौतेली लइका के माता लिया है। के हम चल जिम बाहर लेकिन देखी जी, संग ही देखी जाती है ताकत है मारे खाती देखी चल का चलो तो कहो सब वही कोने की झाड़ू लगाबो त एमे दब जम गेल तो हां आ को कपड़ा ले जाके बिछाना पे फेंकले बड़ा मन तो बोले कान मार दे कि एमे बलबला जीबो जनतो नहीं ख तनु उठ के कान भक उठ करता कर तबे तू सुधेबो ई करे हां देखी जी ई कु का करावत लइका वाले कहता तू लइका के तू करे रे जे अरे जी जानता नहीं का भइलो हां का भइल अब तो बात जनमे न करा अब पहले ही आ ना गई जनैबू तब नु जानम जाना अरे वापस खाना देखनी ना खिलाई हाँ। वाले झाड़ू लगवात रे दू बेटा मरला चूतर पर बताओ खाना ई। मांगत रहे चुप ना रहो जाके अपन ना देखी कि क्या करतानी ना जाई बुता जननी बेटे पर जाके को कपड़ा ई हो लेके फेंकले बना ना रे बाबू हां लइका छूट बता का तारे करनी? लखा में हरार होने नरकी में जागा ना अच्छा रुका लइका बताई हमर लइका बात बता तो का करिए जी कुछ ना नहीं तो खाना ना आहि रे भगवान देखो ए लइका के चलते तहरा के लिए आइल समझ जा लइका के दुख दे बनु तो तहरा के छोड़ दे जैसा ने उधो वैसा ने माधो लइका अब जाई वाला से अपन के पखारा ले बेरु नहीं खींचे ना तो तोरा शर्म लागे के चाहिए कि लइका के चलते के ने हमार नेकी घर के पी खल ना हो देखो सही में अपन अपने होला तारा अरे इंसान उमर इतना के आपा कुछ छोड़ गई हम जन्म में कहीं तम भी आए ना हमार भइले थे घर में ए जे के चलते तहरा के लिए आइल हां जाई ना दुनिया में रखें एक खटिया का मार मारो रही नो तो तू अकेले रहबो हमनी के लइका के लिए के कतो चल जे तू देखिए अकेले ही ऐसे मत रही बोली ठीक ना दूसरा का बात सुन के ना। तना बड़ा आओ तनी हम आखी देखत तू लइका के मारा तू तना अरे जी मरनी है ना ही बिछौना पे बड़ा कपड़ा फेंक देले बना वही से कहता कि मम्मी खाना मांगती तो नहीं खे देते देखो रोज रोज देखी ना लइका हम ही गलत बानी हम ही जहर मार खा के मर जतानी ना जाई जा मर जीबू त केकरा के धमकी देता लइका हम पोस लेम अब जिया देल बहुत कह देलो तू। नमस्कार प्रणाम हम खुशी गोड़ छुके गोड़ लगते नहीं आई वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करो जा शेयर करो जा सब्सक्राइब करो जा आज जैसे हमनी के कहनी है जा परिवार में आप लोग वैसे मत करो जा वीडियो अच्छे लगी तो ज्यादा से ज्यादा शेयर करो जा बाय बाय।